अर्ज की अम्मा मुहिब महबूब में फर्क केड़ो आ? महबूब केरा मुहिब केरा? पान फरमायूं पुट तू महबूब थी जा मुहिब न थी जा। अम्मा छाजे ला मुहिब न थियो? मां जी जल्दह कई पुट मुहिबात सिर्फ हुसैना। सुभान अल्लाह। मुहिब सुने करबला वारे जवान हुसैन जो कम्मा उई मुहिबा पुटप्पा में झलो कोने पुटप्पा में ताकत काने। इमाम हुसैन वारो सब्र किथां आणींदासी? इमाम हुसैन साईं वारो इश्क किथां आणींदासी? इमाम हुसैन साईं वारी मोहब्बत किथां आणींदासी? पुट वो जवान वो मुहिब सदाइण जे हक़दार आ जेको झोल बचन जो कुहायो वेठो। हिकिड़े पासे हज़रत अली अकबर तड़पी रहियो आ, ॿिए पासे इमाम अली असगर, जे पासे हज़रत कासिम घोट पान उन्हनि जे लाशनि मुबारकनि में फिरी अल्लाह जी तस्बीह हंद बयान करे रहियो आ। मथे निहारे अर्ज़ तो करे तेरा दर्द मेरा दर्म, तेरा गम मेरी खुशी है। मुझे दर्द देने वाले तेरी बंदा परवरी है। मुझे दर्द देने वाले ये तेरी बंदा परवरी है। और ज़मीने करबला पर फातिमा के फूल बिखरे हैं। ज़मीने करबला पर फातिमा के फूल बिखरे हैं। शहीदों की बरकत से ये पूरा जंगल महकता है। सुभान अल्लाह। सुबह का जुम्मे जी नमाज तई सजो घर खाली थियो। मुझा प्यारा जी पैजा जवान बचड़ा खुदा जी राह में कुर्बान करे छड़िया। जे पैजा भाई जा भाणी जा कुर्बान करे छड़िया। मगर मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गो अल्लाह जी बारगाह में अर्ज कंदा रहा मुझा मौला मां हुसैन के साबित कदम रख जा। जे वक्त में मुझा दी दोस्तों जवान बचड़े हजरत इमाम अली अकबर जो लाश मुबारक खयाऊं साईं के भाकुर पाता हूं। 18 सालन जो जवान 18 सालन जो जवान सब्र मुझा प्यारा हिम्मत छड़ी यकदम मदीने दे निहारियों। अर्ज कयूं नाना मदद फरमाए ना औलाद जो दुख वडो आ। दिले ना शाद का गम कोई दिले ना शाद ही जाने। गमे औलाद कोई साहिबे औलाद ही जाने। मदीने ने महान करे अर्ज कयूं दुआउन जी जरूरत आना नाज करबल खे वसाए। कम मुहिंजो सिरनेज़े ते धड़ करबल में कुरान बुधा। कम मुहिंजो कुरान बुधा कम मुहिंजो। तुझो वतन छॾियो माना ला तज़न अल्लाह माना। तुझे दीन ता दिल बर पाक नबी घर बार लुटा। कम मुहिंजो तुझे दीन ता दिल बर पाक नबी घर बार लुटा। कम मुहिंजो तू नजर कजाए प्यारा नबी जको हूँ तो मुले हुक्म रबी। सुभान अल्लाह। आखिर अमर हूँ न अबे खे मलाह। कम मुहिंजो दुआ उनकी जरूरत आना ना करबल खे वसा। कम मुहिंजो। तो दोस्तों बजा जवान बचड़ा कुर्बान करे भाई त्या भाणे जा कुर्बान करे अकीदतमंद मुरीद कुर्बान करे। जने पान करबला जे मैदान दे हलन लगा एक नजर खेमन दे अची फरमायूं अदी ज़ैनब सकीना के संभाल जा। सकीना मुझे सीधे का सवा
निंड न कंदी आ मुझी न्याणी खे संभाल जा मुझी न्याणी खे होॾे होॾे न छॾजा जान शाम करबला लगदी ए ज़ालिम तंबूअ साड़ींदा ए ज़ालिम खेमा साड़ींदा एड़ो खौफनाक मंजर मुझी न्याणी कने न ॾिठो आ ऐ मुझी अदी ज़ैनब मुझी न्याणी खे संभाल जा हज़रत सकीना पंहिंजे बाबे ॾे दौड़ी फरमाइण लगी बाबा मुझो फिक्र न कजो बाबा मां कान रोईंदुसि बाबा मां कान रोईंदुसि मुझो फिक्र न कजा बाबा अज मुखे पंहिंजे सीने सां ॿधो हल इन्हनि ज़ालिमनि अदा अली अकबर खे सीने में तीर हया इन्हनि अदा अली असगर जे नाज़ुक निड़ीअ जो बि ख़्याल ज़ालिमनि न कयो बाबा मता अवां खे तीर हणनि मुखे ढाल करे ॿधूं हलो इन्हनि ज़ालिमनि जा तीर मूंखे लॻनि इहे तीर तलवारूं मूंखे लॻनि बाबा तुंहिंजो सीनू तुंहिंजे दिलि अॻ में ज़ख़्मनि मां चूर थी पई आहे अवां खे इहे तीर न लॻनि अंदाज़ो लॻायो या घड़ी कहिड़ी घड़ी हूंदी हज़रत सैयदना इमाम हुसैन साईं फरमायो न्याणी तुंहिंजे सब्र खे शाबाश तुझे सब्र इम्तिहान के शाबाश पुट मुझे ला दुआ कजा मां हुसैन हाने पंहिंजे इम्तिहान जे ला वञी रहियो आहियां न्याणी मूंखे दुआ कजा मुंहिंजा प्यारा हज़रत सकीना भाकुर पातो तरस इज़राइल ते तरो अज बाबे जो दीदार क्या पो मिलन थे या न थे अज त पूरो प्यार क्या सुभान अल्लाह इमाम पाक रज़ी अल्लाह ताला नु मोकलाए इश्क जे दरिया में घोड़ो डोलाए जॾहिं मैदान करबला में आया यजीदी फौज जे सामूं आया फरमायूं यजीदियो मुझे सोने अली अकबर के कत्ल कंदे तव्हां खे हया न आयो शर्म न आयो मुझे मासूम अली असगर के शहीद कंदे तव्हां खे हया शर्म न आयो ज़ालिमो खातून जन्नत जे बाग जा नाज़ुक गुल तव्हां खे शहीद कंदे हया न आयो हाणे छाजो इंतज़ार आहे अचो मां हुसैन मैदान में लही आयो आहियां मुंहिंजो तव्हां खे इंतज़ार आहे ऐं रब खे मुंहिंजे इम्तिहान जो इंतज़ार आहे इश्क खे मुंहिंजो इंतज़ार आहे सब्र खे मुंहिंजो इंतज़ार आहे ज़ालिमो अचो मुंहिंजा प्यारा दोस्तो हज़रत इमाम पाक जी तलवार ऐं हैबत हिस्मत खे ॾिसी ॼण त यजीदन में कुदरती शींहुं नाज़िल थियो आहे बकरिन वांगुरु भॼण लॻा हेॾे होॾे करण लॻा सोने हुसैन तलवार हलाई मुक़ाबिलो कयो आख़िर परे खां तीर तलवारूं मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो नेज़ा भाला इमाम पाक खे हणण लॻा 32 तलवारूं लॻी वयूं 33 नेज़ा लॻा 34 भाला मुंहिंजे सोने हुसैन खे लॻा अहिड़ी जाइ न हुई जिते का जगह बची हुजे सॼो जिस्म तीरनि नेज़नि भालनि तलवारुनि मां भरिजी वियो आज़ान आई अल्लाहु अकबर सुने हुसैन तलवार मयान में विझी पाण यकदम मुंहिंजा प्यारा नमाज जी तैयारी कई हेॾा शिमर लही टोड़ी आयो फरमायूं शिमरा फिरणू हो त अॻ में अची हा भाॼा हाणे नमाज जो टाइम आहे छॾ त मां नमाज पढ़ा मता रब डोरा पोॾे मुंहिंजी हेॾी महिनत न वञाए जाओ आखिरी सजदो आहे आखिरी जिंदगी जी नमाज आहे परे थी भी त मां खुदा जी बारगाह में सजदो कयां पोइ भली मूंखे शहीद कजां ताजो मां पंहिंजे रब सां मिलां त सजदे जी हालत में मिलां सुभान अल्लाह ॾिसो मुंहिंजे सोने हुसैन जी मोहब्बत खुदा सां पंहिंजे नाने सां अॼु बचड़ा यादि न आहिनि अॼु पंहिंजे पंहिंजनि जा लाशा यादि न आहिनि अॼु सकीना यादि न आहे बीमार ज़ैनुल आबिदीन यादि न आहे सोने करबला जे जवान हुसैन खे यादि आहे त नमाज़ यादि सुभान अल्लाह खुदा जी मोहब्बत यादि आहे शिमरा परे थी भी बचे न्यारे अर्ज़ कयूं मुंहिंजा मौला अॼु पीअण लाइ पाणी कोन्हे
विज़ू पंहिंजी जा ओ मुंहिंजा रब करीम सॼी ज़मीन शहीदनि जे रत मां भरिजी वई आहे तयम्मुम कयां त किथां कयां मुंहिंजा मौला अॼु शहादत वारे रत सां विज़ू कयो अथमि मुंहिंजा मौला ज़िंदगी जी हीअ आख़िरी नमाज़ सॼी अलाए पढ़ी सघां या न मुंहिंजा मौला सॼी इबादत में तोखे सजदो प्यारो आहे अॼु मां हुसैन तोखे ज़िंदगी जो आख़िरी सजदो थो कयां ज़ख्मी हाल आहे जहिड़ो मुंहिंजो हाल आहे दिलि अंदरि सॼी चूर चूर आहे मुंहिंजा मौला हिन हाल सां तुंहिंजी दरबार में सजदो थो कयां क़बूल कजां अव्हांजा आशिक़ हज़ार आहिनि सई असांजी हा यारी क़बूल पेशल सई असांजी यारी क़बूल पेशल असुल खां आहियां अव्हांजी बानी हीअ बंदी बेकारी क़बूल पेशल उदास अखड़ियन सिवा तो सुहिणा अञा त कंहिंजे ॾिठो ई नाहे झुरे झुॼे पई अव्हांजी सिक में हीअ दिलि वेचारी क़बूल पेशल सुभान अल्लाह नसीब हिन ग़रीब जा हबीब आहिनि अव्हांजे हथ में नसीब हिन ग़रीब जा हबीब आहिनि अव्हांजे हथ में बणियो कनीज़क अव्हांजे दर जी ॾियां बुहारी क़बूल पेशल ॾियां बुहारी क़बूल पेशल अल्लाहु अकबर हाणे सजदे में आया सुभान रब्बियल आला सुभान रब्बियल आला मदीने जा साईं हली आया भाकुर पातूं मुंहिंजा सोना हुसैन मथो मुबारक मथे मां तोखे हार पारायां मुबारक ॾियां बाबा हुसैन मेलो मल्हाए आए बाबा मैदान खटी आए तो मुझो सुन हुसैन अर्ज़ तो करे मुझा नाना वो डी मुखे याद आ जने अवां नमाज पे पढ़ी अवां जे पुश्त मुबारक ते मां सजदो कयो हुसैन जे ख़ातिर अवां 72 मरतबा सुभान रब्बियल आला पढ़ी मुझा नाना 72 जवान त कुर्बान करे आयो आहियो अॼु चढ़ मां उन्हनि तस्बीहनि जा बदला लाया एहसान लाया ऐ मुंहिंजा बनाना अवां जा मूंते वॾा थोरा वॾा एहसान रब जा तो मिठे नाने साईं जा सुभान रब्बियल आला सुभान रब्बियल आला इश्क डोड़ी आयो सब्र डोड़ी आयो इम्तिहान डोड़ी आयो मोहब्बत डोड़ी आयो हे सभिनी अची मुबारक ॾिनो अम्मा खातून जन्नत जो पाक रूह हली आयो हज़रत मौला अली शेरे खुदा जो रूह हली आयो इमाम हसन साईं जो रूह हली आयो वलियन जा रूह हली आया नबियन जा रूह करबला में हली आया जिता जिता मुझे हुसैन के मुबारकूं मुझे सुने हुसैन के दाद मिली रहो हो अल्लाह पाक फरमायो वाह वाह हुसैन वाह वाह मेलो मल्हाए आए वाह जो सब्र जो सबक ॾई आए वाह जो मोहब्बत जो दर्स ॾई आए वाह जो इश्क जो दर्स ॾई आ हुसैन मथो मथे खण मां रब तोखे मुबारक ॾियां मुंहिंजी रहमत तोखे भाकुर पाए सब्र तोखे भाकुर पाए इश्क तोखे भाकुर पाए इम्तिहान तोखे भाकुर पाए इस नवासे की हिम्मत पर आज मुस्तफा को नाज है और इसके बाजू की कुवत पर मुर्तदा को नाज है अरे सजदे तो औरों ने किए इसका नया अंदाज है मेरे हुसैन ने वो सजदा किया जिस पर खुदा को नाज है सुभान अल्लाह सुभान अल्लाह करबला जे मैदान में मुझे सुने हुसैन मोमिनन के सबक सिखायो तो इश्क किए कबो आ मोहब्बत किए कबी आ सब्र किए कबो आ दुखन तकलीफन में पंजे रब के राजी किए कबो आ वक्त ते पंजा बच्चा पंजे रब जी मोहब्बत में किए कुर्बान कबान करबला जो मैदान किए मल्हाए बो आ मुझो हुसैन
करबला जे मैदान में असां तव्हां खे दर्स ॾेई वियो हाणे क़यामत ताईं मोमिन पिया ॻाइनि रब तो फरमा मुझे हुसैन खे गायो मुझे हुसैन जे इश्क खे गायो मुझे हुसैन जे इम्तिहान सब्र खे गायो ऐं चओ कुल वेझड़ा थी वे हो हलंदो ज़िक्र हुसैन कुल वेझड़ा थी वे हो हलंदो ज़िक्र हुसैन अज बि काब गाल काने वसंदो ककर हुसैन कुल वेझड़ा थी वे हो वसंदो ककर हुसैन कुल वेझड़ा थी वे हो वसंदो ककर हुसैन बि काब गाल काने हलंदो ज़िक्र हुसैन कुल वेझड़ा थी वे हो वसंदो ककर हुसैनी।